कोरिया जिला के अंतर्गत अवइया थाना चिरमिरी अउ खड़गवां पुलिस के टीम संयुक्त कार्रवाई करत गांजा के अवैध तस्कर ला गिरफ्तार करे हे। आप मन ला बता दन कि पुलिस के संयुक्त कार्रवाई म बड़े सफलता मिले हे। उड़ीसा राज्य ले टाटा सफारी अउ बुलेरो गाड़ी म अवैध गांजा के परिवहन करत छह आरोपी कना ले 137 किलो गांजा बरामद करे गए हे, जेकर अनुमानित कीमत 14 लाख रुपया बताए जात हे। साथ ही तस्कर मन उपयोग बुलेरो अउ टाटा सफारी जब्त करत हुए कार्रवाई करत सब्बो आरोपी मन ला न्यायिक रिमांड म भेज दिए गए हे। कोरिया म पुलिस लगातार अवैध नशा के खिलाफ कार्रवाई करत पाछू बछर ले कई अंतर्राज्यीय गांजा तस्कर गिरोह ला पकड़े म कामयाबी हासिल करे हे। दोनों टीम के द्वारा एक भूखी घाटी में पकड़ाया गया टाटा सफारी, जिसमें करीब 67 किलो 400 ग्राम गांजा करीब 7 लाख रुपए का पकड़ा गया। साथ में एक सफारी गाड़ी पकड़ी गई। इसी तरह से दूसरी टीम पोड़ीडीह के पास थाना प्रभारी खड़गवां द्वारा बोलेरो गाड़ी में पकड़ा गया, जिसमें 70 किलो गांजा पाया गया, जिसकी अनुमानित कीमत 7 लाख का आंका गया। बोलेरो गाड़ी और सफारी दोनों जब्त कर लिए गए हैं। दोनों गाड़ियों में छह आरोपी थे, छहों को मौके में गिरफ्तार कर लिया गया है और साथ ही दो वाहन जब्त कर लिए गए हैं। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फिर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।